तो चलो संगवारी हो, दिखात हूँ बच्चा मन कैसे छुट्टी मनाथे। तो आप मन कोन कोन अइसना मनाए हो, सब भाई बहिनी देखो। ओ देखो रे, नानी पैसा लाई रे, खूब सारे नोट लाई रे। 500-500 रुपया सबको रे भैया। पैसा, दाऊ के मोला पैसा। मम्मी। तो ये देखो, रोटी पीठा पैक होवत हे सब बहिनी मन बर। संगवारी हो, हमर घर ये देखो, गणेश भगवान जी बैठ गए। गणपति बप्पा, अगले बरस तुम। अभी नहीं रे, आखिरी दिन बोलते हैं। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के एक नया व्लॉग में। और आज है बासी भात खाए के दिन और मैं सुबह सुबह उठ गए हूँ। सोए बर तो थोड़ा सा ज़्यादा टाइम होवत हे, लेकिन सब 3 बजे सोए रहेन ना रात में, तो नींद जल्दी नहीं खुल पाइस। तो अभी मैं गुथत हूँ पूड़ी, काबर कि आज हमन सब घर जाबो और हमर घर भी सब झन आही। तो अभी मैं आटा गुथत हूँ, ओकर बाद में और गुथाही जैसे जैसे आ जाही। और आज बनने वाला है खट्टा के सब्जी, पकवा, पूड़ी, पनीर के सब्जी, मतलब बहुत सारा चीज़ बनथे आज के दिन। तो दीदी तो आधा तैयारी करके ही सो गए रहिस हे, अभी काम मोर आटा वाटा गुथे गए हे। और आज बहुत मजा आने वाला है, काबर कि आज हमन खुद घूम घूम के खाए पिए जाबो तिजहारिन मन ह। और फिर आज शाम तक हो सकथे सब अपन अपन घर भी चल दिही बच्चा मन के पढ़ाई के। कल हम भी चल देबो, तो पैकिंग वगैरह भी करना है। तो ठीक है संगवारी हो, व्लॉग में बने रहो, कुछ देर बाद मिलते हैं। बाय बाय। संगवारी हो, आज हरे बासी भात खाए के दिन, तो खट्टा सब्जी बनत हे। अउ हमर छत्तीसगढ़ में कोई त्योहार में अगर खट्टा सब्जी नहीं बनिस तो त्योहार ही नो है। तो आज हमर घर बनत हे इड़हर के खट्टा सब्जी। तो संगवारी हो, मम्मी ए मेर सुबह से करत हे पूजा, पूरा मंदिर में कर चुके हे। एती बर तुलसी माता के करत हे। तो चलो संगवारी हो, दिखात हूँ बच्चा मन कैसे छुट्टी मनाथे। तो आप मन कोन कोन अइसना मनाए हो, सब भाई बहिनी देखो। ये तो बुआ अपन सब दीदी भैया मन सा। तो संगवारी हो, अब मैं नहा धो डाले हूँ और आ गए हूँ पूजा कमरा में पूजा करे बर। तो अभी मम्मी कर डाले हे, किट्टू दीदी, बड़े दीदी बचे हे, बड़े दीदी भी नहा डाले हे। और ये है आसन हमर गणपति बप्पा बैठे के, एमे हमर बड़े बेटी परी है। लगभग 2 साल हो गए यहाँ पे गणेश बिठाथे, तो आज भी बड़े धूमधाम से मनाबो। और गणेश भगवान ला के रख चुके हैं, लेकिन ओला आप मन ला बाद में दिखाबे। तो चलो मैं पहले पूजा के तैयारी कर लेता हूँ और ओकर बाद आप मन से मिलहूँ। का है, जब तक पूजा नहीं करहूँ ना, उपवास नहीं तोड़ सकन। अभी 10 बज गए हैं, सोचो 24 घंटा से ज़्यादा के उपवास हो जाथे संगवारी हो। और सब बिहार यूपी के जेन छठ पूजा के बोलथे ना, सबसे टफ रहिथे, ऐसे बात नहीं। हमर छत्तीसगढ़ के तीजा के उपवास भी बहुत टफ रहिथे, काबर कि एमे निर्जला उपवास रहिथे। और वो भी 24 घंटा से ऊपर हो जाथे, थूक भी नहीं घोटना रहिथे। तो चलो मैं पूजा करता हूँ, बहुत हल्ला होत मोर लइका मन के कारण। आज दीदी खट्टा सब्जी बनात हे। हो ना यार, थोड़ा सा उका। तो मोर घर में किट्टू दीदी बहुत टेस्टी बनात हे। वाव, देख सकत हो। और एती बर पूरा तल के रखा हे। वाह। तो संगवारी हो, ए मेर बैठ गे रेहों मैं ह पूड़ी बेले बर। सब अपन अपन काम करत रहिसे। बड़े दाऊ मतलब बड़े वाली दीदी अपन हिस्सा के जेन जेन बनाना रहिसे, अउ मोर हिस्सा रहिसे पूड़ी ला बेले के और दीदी ला देत जाए बर। बेटी मन खाए नहीं है, दमांद मन पहली बैठे हे खाए बर, देख सकथो। एक झन शुरू कर दिस हे, पहली हमन ला खिलाना चाहिए तो खाना शुरू। ओ दे मम्मी अपन दमांद मन ला देवत हे कतरा। अरे दादा रे, मोर भांटो पूरा सइघो थाली ल खाने वाला लगत हे। तो संगवारी हो, हमन खा चुके हन खाना। और ये देखो, एक एक सब औलाद मन आके, ये देखो, ये देखो, एक झन पेट में खेलत हे, एक झन ये दे हे। कैसे डर रहा है। ओहो। छोड़े नहीं। एला प्यार करबे तो रुद्र गुस्साथे, अउ रुद्र ल करबे तो एक गुस्सा के भागे रहिसे। कोन कोन ला अभी बाकी औलाद मन नहीं जानत ना, फिर वो मन तीन और। तीन और जने हैं। चार, चार, चार। तो संगवारी हो, तीजा तो मन गे, अब कल निकलना है पखांजूर। बहुत छुट्टी भी हो गे। तो अभी मैं अब आ चुके हूँ पैकिंग करे बर, और ए दरी लंबा पैकिंग करना है, काबर कि लंबा 2-3 महीना आना नहीं है। तो सो गे रहे हूँ थोड़ा सा, और पति देव ला भी बुलाहूँ, फिर पैकिंग करे बर बैठूँ, फिर रोटी पीठा भी जोरना है, जेन तीजा में बने हैं। और अभी तो फिलहाल बहुत सारा सामान रही, काबर कि लेके जाना है। अब मैं अपन बेटा के पढ़ाई के साथ यही नहीं करहूँ, और ये आखिरी हाथ में बचे रहिस हे, तेन ला लिखे हूँ, बनाए हूँ मैं ह। और आप मन यकीन नहीं करो, मैं कभी भी आज तक मेहंदी में अपन पति का नाम ये सब नहीं लिखे हूँ। हमेशा से मैं अपन माँ या फिर पापा ही लिखथों, मोला बहुत अच्छा लगथे। ओकर से बढ़ के ज़िंदगी में कोई नहीं है। तो चलो ठीक है संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। थोड़ा सा बस पैकिंग कर लेथों, कल के इसने पड़े पूरा पहिने वहिने ओढ़े रहेन तेन ह। तीन बहिनी हन, सबके ओतेक ओतेक सारा सामान, मम्मी भी परेशान हो जाथे। चलो मिलथन। तो संगवारी हो, पीछे आप मन ला बहुत बड़े ट्रक दिखत होही ना, तो ये हमर गैया मन बर कट्टी हरे, जो कि बीच बीच में आथे। और शाम के समय इतना बादल गरजत हे, इतना बादल गरजत हे, तो मैं दिखाए बर आ रही हूँ। और ना इतना बदबू मारत हे, पूरा नहर के किनारे है, एकर सेती काबर कि ना पानी नहीं है तो सब मछली मन मरत हे। कल तो परी मन इतना सारा पकड़े रहिस हे छोटे छोटे, तो पानी ना होए के कारण ना पूरा मछली मन मरत हे। और चलो दिखात हूँ कि कितना सारा कट्टी आथे हमर गैया मन बर। और ये केवल एक महीना के चारा है ओकर मन के, मतलब 50,000 के तो कम लगभग चारा ही लग जथे। चलो दिखात हूँ आप मन ला। देखो पूरा कट्टी आए हे। एती बर सब गाड़ी मन ले, एदे शुरू हो ही गे पानी, सब गाड़ी मन ले एती ओती लगा दिए गे हे। कालू, कहाँ जा रहा है? चलो चलथन अंदर। जीजू पढ़त हे बुक, अंकु सोफा में। और बुआ करत हे मस्ती मम्मा के साथ। बुआ, नहीं, नहीं, नहीं। अब पीहू खेलावत हे। बुए। हाँ, सब बैठो। ए, परी आ बेटा। कौन दे रहा है पैसा? सबसे पहले तेरे को मिलेगा, सबसे ज्यादा तेरे को मिलेगा रे। कौन दे रहा है पैसा? पैसा? ओ देखो रे, नानी पैसा लाई रे, खूब सारे नोट लाई रे। 500-500 रुपया सबको रे भैया। पैसा, दाऊ के मोला पैसा। ए, दाऊ बड़े, दाऊ पहली में नहीं। हट ना कुको। साली लोग 1000, दोनों में। 2000 कौन दे, 1000 दो अम्मी। दमाद लोग को बाकी दो। पूरा फैमिली का। वाह। बहुत सारा है दीदी, दिखा दो ना। या। दिखा सबके नोट ला दिखाओ। हाथ नहीं दिखा, ज्यादा नहीं। हैं? या। चल। इधर, इधर। ये लोग 1000। पैसा। या, ये कहाँ है मम्मी? 50? पैसा। हैं? वाह, तो बच्चे लोगों का। 100, 50 कैसे मम्मी? हाँ, 20 रुपये, मन लगा दे, 20 रुपये। अरे वाह रुद्र। बल्लू को 5 रुपये दे दो मम्मी। बड़े लोगों को 20-20। और कितना पैसा? जमा कर, ला रे, जमा कर। गिट्टी दे। ए, बाप से गिट्टी दे। हाँ, चलो सुनो, ये हमर तरफ से हमर माँ ला की जाही। ए, हमर माँ हमर लेकर ले मम्मी। एती, मैं देता हूँ, साड़ी में हो ना। एती आ तो। तो संगवारी हो, मम्मी पैसा नहीं लेत रहिस हे, लेकिन मैं जिद करके लेंव और पैर छुएंव, लेकिन बाद में मम्मी फिर से मोला वापस लौटा दिस ये बोल के कि एला मोर नाती बर 500 के कोई कपड़ा ले देबे करके। और मम्मी हर साल हम सब बहिनी ला देथे जरूर। अरे दादा रे, मम्मी फुल पैसा दी। दीदी को 100 दे दो। संगवारी हो, हमर घर ये देखो गणेश भगवान जी बैठ गे। गणपति बप्पा, अगले बरस तुम। अभी नहीं रे, आखिरी दिन बोलते हैं। मंगल मूर्ति के दिन। गणपति बप्पा, मंगल मूर्ति। तो ये देखो, और ये देखो, सब चिल्हर पार्टी अपन नानी के पीछू में चांटी असन खड़े हे। वाह, क्या बात है। रुद्र, क्या बिठाए हो? चलो तो संगवारी हो, देख सकत हो, आरती करने वाला है। कितना प्यारा गणेश जी है। पीहू। गणपति बप्पा। चल, चल, कौन लेगा आके? सिम्बा मारा है? अभी रुक। था मम्मी। ये दे, तुम्हारे मन रोटी जो रखी है। तो ये देखो, रोटी पीठा पैक होवत हे सब बहिनी मन बर। तो का का बने, चलो देखथन। एमे हे नमकीन और ओमे हे खुरमी। दिखा मम्मी पेठा ला। ये हे पूरा मिक्सचर और एमे हे, एमे पूरा पेठा हे। संगवारी हो, सुबह के बजत रहिसे 5 और हमन निकल चुके हन रायपुर जाए बर, काबर कि 9:20 में हमर ट्रेन हे, जहां हमन ला पखांजूर जाना हे। तो सुबह सुबह आप मन ला दिखत होही अंधेला, और हमर पापा हमन ला छोड़े बर जात हे ऑटो से, और रुद्र भी एकदम भकुआए रहिस, काबर कि ओला नींद से उठा के लात रहे हन हमन। संगवारी हो, अब हमन जात हन यहाँ से बिदागरी लेके, और ये दे योगू और पापा मन साय साय सामान खाली करत हे, डिक्की में ओती बर डलत हे। देख सकते हो। वो झोला ल मैं दे के बैठूँ पापा ना। हाँ, वो वाला बस ला दे ला, मोला दे दे। रुद्र, तू रूम में है क्या? खिड़की बंद कर ले, कारण सामने चार बैठी है। तो हमन रायपुर पहुंच गए हैं और ये देखो सिटी बस में बैठ गए हैं और रुद्र के पापा पीछे जा रहे हैं। तो संगवारी हो, सब्बे तिहारी मन जावत में बहुत ज़्यादा भीड़ है, बहुत ज़्यादा, देख सकते हो एती बर भी। मैं सोचे नहीं रहूँ कि मोला सीट मिल पाही, बट फाइनली सीट मिल गए है और अच्छा से मिल गए है और हमन अच्छा से बैठ के जा सकते हैं। देखो, सोचे रहेन कि सीट नहीं मिल पाही करके, बहुत ज़्यादा भीड़ रहे। तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ पखांजूर और इतना ज़्यादा बारिश होवत हे, इतना ज़्यादा बारिश होवत हे कि मैं आप मन ला बता नहीं सकूँ। इतना ओवरफ्लो होवत हे और कई जगह के पूरा रास्ता बंद हो चुके हे। 2011 में मोर नौकरी लगिस, 2000 आज अभी चलत हे 24, और इतना दिन में कभी भी मैं बाढ़ की परिस्थिति नहीं जानत रहे हूँ अपने क्षेत्र में। लेकिन पहली बार आए जाए के रास्ता बाधित हो चुके हे और दो जिला में तो छुट्टी घोषित कर चुके हे और यहाँ के तो मोला नहीं पता। कांकेर जिला के भी आ जाही। चलो आप मन ला दिखात हूँ। अभी तो बारिश कम हो गई, जितना टाइम, रुको, अभी तो थोड़ा बारिश कम भी हो चुके, जितना टाइम एकदम तेज गिरत रहिस ना, मैं वीडियो शूट नहीं कर पाया। फिर भी अगर अभी होवत होही ओवरफ्लो तो दिखाऊँ। इतना ज़्यादा, इतना ज़्यादा, या फिर शॉर्ट्स के दो तीन ठो मैं फोटो के डालूँ, जिनमें शॉर्ट्स डाले रहे हूँ। तो चलो आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। तो ये मोर क्वार्टर के नज़ारा है संगवारी हो। एमे ना धड़ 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 पूरा पानी बहत रहिस हे और ओती बर भी देख सकत हो, पूरा एती बर जात हे, पानी मन भर गए हे ओती बर और रोड में बहुत ज़्यादा बारिश होवत। अब अगर संगवारी हो, अभी आप मन ला अगर मैं घर के अंदर के नज़ारा दिखा दूँ ना, तो आप मन पागल हो जाओ। ऐसे टाइप के हालत हो गए ना। चलो आप मन ला मैं दिखात हूँ। सबसे पहले तो यहाँ के लाइट चालू करत हूँ और ये बरामदा हरे, ये बरामदा हरे और यहाँ कैसना पानी चुहत हे, वो ला आप मन ला दिखात हूँ। तो ये देख सकत हो संगवारी हो, पूरा घर के अंदर भीग चुके हे। और आप मन ला भी मैं किचन भी दिखाहूँ, ये यहाँ पर से देख सकत हो। चलो मैं आप मन ला किचन, और ये देखो, ये ना पूरा दीवाल से रिसत हे संगवारी हो, ये पूरा दीवाल के नीचे से आप मन ला दिखत होही। भारी बारिश के चलते पूरा दीवाल मन सूख गए हे। और ये देखो, ये हरे हमर किचन, जो कि पूरा भीग चुके हे। ये देख सकत हो आप मन ह, कितना बुरी तरीका से भीगे, एक एक पूरा डाल के रखे बर पड़े हे। और आज तो हद हो के संगवारी हो, घर के बिस्तर के ऊपर भी पेपर रखे पड़े हे, काबर कि पानी चुहत। कैसे जी? हाँ जी। तो पहली बार देखे ना इतना ज्यादा पानी। बहुत बारिश हो रहा है। पहली होय एक एक सप्ताह, दो दो सप्ताह होय, बहुत बारिश होय, लेकिन इसना बाढ़ के परिस्थिति नहीं आए रहिस हे। यहाँ के कौन अध्यक्ष फंस गए, तेला रेस्क्यू करे गए हे। पूरा हमर बीएसएफ वाले मन वो पानी के मतलब बहाव में बह गए ना गाड़ी सहित, तो वो पेड़ के ऊपर चढ़ के रहिस हे, तेकर पूरा रेस्क्यू करे गए हे। ओकरो भी मैं वीडियो में डालत हूँ, आप मन देख सकहू। आगे सुरक्षित, आगे सुरक्षित, आगे। अंकल, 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 अंकल। तो कुल मिला के बहुत तेज बारिश हे। आज तो मैं बारिश के चलते स्कूल भी नहीं जा पाए रहे हूँ संगवारी हो, काबर कि गाड़ी चलाए के लायक भी एकदम नहीं रहिस हे, बहुत ज़्यादा बारिश होत रहिस हे। खैर, ज़्यादा स्कूल मन ला तो नहीं चलाए। और ये देखो, दोनों बाप बेटा घुंडैया मारत हे। चाय पीबे जी? चाय बनाओ, एकदम गरम गरम चाय पियेंगे। क्यों रुद्र? और दादू पिएगा कि नहीं? चाय पियेंगे। सब लोग तो चाय पियेंगे आज। मिलहूँ संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।